दव पुतबेरी जम्मो संगी बगरिन। तो चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगरो। सुषमा टोप्पो जोहार सर बआ लगी, जोहार। महावीर उराँव जोहार सर, जोहार। तो चाड़े चाड़े लाइव बरा और इन्ना नम्है पिंजका तेरओ, उइजी पिंजका तेरओ और संगी बक तेरओ और बुझुर नखरना तेरओ। एन्नेम 50 गो मिक्सिंग मेन्तारो संगी बगरो, जे हुरमी ते 10-10 गो रई। तो चाड़े चाड़े लाइव बरना है, चिहुटना नीम जमोर। इन्ना तीन चार गो टॉपिक ते मेन्ता बिचना मेरे प्रैक्टिस सेट। जे पिंजका तेरओ। और उइजी पिंजका ते भी रओ। और नम्है बुझुर नखरना ते भी रओ। तो आके इंटरेस्टिंग मन्ने वाला रई। तो नीम चाड़े बरा। और हम एरोत आगे मेन्ता। सुषमा दव पुतबेरी। तो चाड़े चाड़े बरा संगी बगरो। और निकिम एकटी बेड़ा ओथरा कि नम्है ग्रुप नू शेयर नना तो, ताकि बग्गे आलर जुड़रओर। टेलीग्राम और व्हाट्सएप एड़ो नू शेयर नना तो संगी बगरो। नी तो मुंजुरना खेमा होरमर बरनर जामोर। उषा दव पुतबेरी, जोन बाबू दव पुतबेरी, जय हिंद बआ हेलरकदस, जय हिंद। लातेहार नू तो मौसम नंजकी रई पहें चेंप बरना जैसन, मगर चेंप तो इसन मल बरआ लगी। और चेंप बरआ लगी, मुर्रा चाड़ा लगी, होले मोबाइल मल एरा आदिम दव मनो, नाम दव कुना रओत होले मुरुख धरी नाम बचओत, सिखरओत, लूर बुद्धि खोजोत है मला। मुर्रा चाड़ा लगी होले मलम एरा एन बओन, एकत्र चेंप बरआ लगी। और गुचा तो नाम बोरी नन्दत। इन्ना ता मेन्ता नाम ओरे नन्दत गुचा। लग्गी होरमा संगी बगर ख़ोख़ा ख़ोख़ा नू बरओर, 7 बजे ती नम्है लाइव स्टार्ट मनी काली, तो एकासे देरी मनी काली निम्है। तो गुचा नाम इन्ना ता मेन्ता स्टार्ट नन्दा चिदत। 41 नंबर ती स्टार्ट नन्दत नाम। एड़ा भिड़ी एका पिंजका तली। एड़ा भिड़ी एका पिंजका तली। ऑप्शन रई, नामे पिंजका, मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका। ई 41 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। एड़ा भिड़ी एका पिंजका तली। नामे पिंजका, मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका। तो 41 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। सुषमा टोप्पो तरा चेंप बरआ लगी मला। 41 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ननके। एड़ा भेड़ी एका पिंजका तली संगी बगरो, जमोर स्पीड कमेंट नना, है मला। तो 41 गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, जे कि निम्है मानिम उतारा बरचा, एड़ा भेड़ी एका पिंजका तली, तो इदी गही मानिम उतारा C मनो कालो, जे कि मानिम उतारा बरचा। जगराम, गुड इवनिंग। अन्नेम नाम 42 नंबर एरदत, दुधी एका पिंजका तली तेंगा। दुधी एका पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, गोट पिंजका, मलगुन पिंजका, दरब पिंजका, गरह पिंजका। बुधु वीर, गुड इवनिंग। बुधु वीर नामे केरे एंग्है लुरकुड़िया गही याद चिल बरचा नामे। तो दुधी एका पिंजका मनी। प्रीति तिर्की जोहार। तो दुधी एका पिंजका मनो कालो नम्है, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, दरब पिंजका मनो कालो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम 43 नंबर नाम एरदत, बारात एका पिंजका हिके तेंगा संगी बगरो, बारात एका पिंजका हिके। ऑप्शन रई, नामे पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका, गोठ पिंजका। तो बारात एका पिंजका मनो कालो, कमेंट नना संगी बगरो, बारात एका पिंजका मनो कालो। बारात एका पिंजका मनो कालो, नामे पिंजका, मनगुन पिंजका, दरब पिंजका, गोठ पिंजका। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना जमोर 43 गही। तो बारात जमोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन। बारात एका पिंजका मनो कालो। अलमोन कुजूर ओ लग्गी सर बलदस। दबुद बेई मुंजरा नंदन। तो 43 नंबर गही मानिम उतारा निम्है मनो कालो बारात गोठ पिंजका, जे जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, गोठ पिंजका मनो कालो। अन्नेम 44 नंबर एरदत संगी बगरो, पेल्लर एका पिंजका तली तेंगा। पेल्लर एका पिंजका तली तेंगा संगी बगरो। मनगुन पिंजका, नामे पिंजका, गैरह पिंजका, दरब पिंजका। तो पेल्लर एका पिंजका मनो कालो, कमेंट नना। 44 गही। मनगुन पिंजका, नामे पिंजका, गैरह पिंजका, दरब पिंजका। महावीर उराँवस गही नामे पिंजका बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन। हिंदी भोजपुरी, दपुद बेरी। तो महावीर उराँवस नामे पिंजका बआ हेलरकदस। तो एकटे तेंगदन चिदन इसन। बुधु वीर B बरआ हेलरकी रई, नामे पिंजका, बुधु वीर उराँवस गही भी B बरआ हेलरकी रई। तो इया नमा गे कन्फ्यूजन मल्ला मन्ना संगी बगरो, निम्है एकटे कन्फ्यूजन बेसे रई, अदी चलते तेंगा बेद्दर कदन का ई जे नम्है मनो कालो पेल्लर, पेल्लर मनो कालो संगी बगरो इदी गही एका पिंजका की तो ईद गरह पिंजका की, इदी गही मानिम उतारा मनो कालो गरह पिंजका। तो इया एकटे तेंगदन चिदन संगी बगरो, नामे पिंजका और गरह पिंजका नू एकटे अरग फरक निमा गे नना गे एकटे तेंगदन चिदन नामे पिंजका, और इसन मनो कालो गरह पिंजका। तो ई गरह पिंजका नू निमा गे एकटे इदिन एरना रई संगी बगरो केरा। नामे पिंजका नू एक वचन बरो, है मला, ये नामे पिंजका नू एन्दराम भी बरो, एक वचन बरो। लेकिन ईद बार बार गुचा इया कटी तेंगदन चिदन, तेंगा लक्कन। अनिमा, गुड इवनिंग। तो इया कटी तेंगा लक्कन पेल्लर गही नू इसन कि इसन मनो कालो, 11 पिंजका नू मनो कालो संगी बगारो, इसन 11 पिंजका नू मनो कालो, नम्है बहुवचन मनो कालो। ध्यान चिके, 11 वचन, यानी नीम अख़आ काला का ढेर बग्गे आलो गही पैत नू अख़तारआ लगी। जैसे अगर एन्दराम ही बआ लगदत तो ओन्टा गही खाली पैत नू मल अख़तारई। एकासे का इसन एरा नाम परता बअर कादत, परता बअर कादत, होले परता मतलब ढेर बग्गे परता गही पैत नू अख़तारआ लगी, है मला, ओन्टे केला परता मा। अगर इदिन बओन एन सिलागामी परता, होले एन्दर मने ओन्टे केला परता गही पैत नू अख़तारई, यानी एक वचन गही पैत नू अख़तारआ लगी, तब इसन मनो कालो नामे पिंजका, है मला। जैसे एन बओन सिलागामी परता, होले आदिम मनो कालो, एन्दर मनो कालो ईद नामे पिंजका नू चिल बरओ। अक्कुन एन बओन कि आलर, होले ओन्टा आलर गही पैत नू मल बअर कादन, अदी चड्डे इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो आलर, यानी ईद मनो कालो 11 पिंजका नू। लेकिन एन इदिन बओन चिओन एन कि, एन बओन चिओन कार्तिक उराँव। एन एन्दर मनो कालो ईद ओन्टा आलस गही पैत नू खाली बअर कादन, तब ईद नामे पिंजका नू मनो कालो। यानी नीम अख़आ काला नामे पिंजका नू एन्ने छटा सकदर कि एक वचन नामे पिंजका नू बरओ और बहुवचन 11 पिंजका नू बरओ, है मला। एन्ने भी नीम घोखार की नीम छटा ओंगदर कि एक पिंजका, मतलब एक वचन नामे पिंजका नू बरओ और बहुवचन 11 पिंजका नू बरओ। तो इसन पेल्लर बअर कादन, यानी ढेर बग्गे पेल्लर गही आलो गही पैत नू अख़तारआ लगी, बहुवचन अख़तारआ लगी, तो ईद नम्है मनो कालो 11 पिंजका नू मनो कालो, है मला। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत इसन। एरा इसन नम्है चिड़ियम बरचा, मुर्तो परता एका पिंजका हिकी तेंगा। मुर्तो परता एका पिंजका हिकी तेंगा। गोट पिंजका, नामे पिंजका, मनगुन पिंजका, 11 पिंजका। तो 45 नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट ना। मुर्तो परता एका पिंजका हिकी तेंगा बगारो। नामे पिंजका बरआ हेलरकी एरा कादन जमोर गही। तो मुर्तो परता एका पिंजका मनो कालो कमेंट नना। तो 45 गही B बरआ हेलरकी एरा हेलरकदन जमोर गही। अके दव नामे पिंजका बरआ हेलरकी रई। मुर्तो परता एका पिंजका हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो बगारो, नामे पिंजका जे अक्कुन जमोर गही मानिम उतारा बरचा अके दव। अक्कुन एरा परता बअना होले ईद अक्कुन चिल कालो बाकी नम्है 11 पिंजका नू, लेकिन नामे बअर की बअर की रई, हमा मुर्तो परता, यानी ओन्टे केला परता गही पैत नू बअर की रई। इदिले इदी गही नम्है मनो कालो नामे पिंजका मनो कालो। अके दव निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम 46 नंबर एरदत, घोख एका पिंजका हिके तेंगा। घोख, घोख यानी सोच। एका आलमन कुजूरस नम्है व्हाट्सएप ग्रुप नू शेयर नंजस, अक्कुन मैसेज बरई एंग्है गुसन। तो घोख एका पिंजका हिकी, तो मनगुन पिंजका, 11 पिंजका, नामे पिंजका, गोट पिंजका। तो इदी गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट नना रई जमोर गे। घोख, घोख यानी सोचना मनी संगी बगारो, सोच, एका पिंजका मनो कालो। तो 46 गही अके दव जमोर गही एकदम मानिम उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। घोख एका पिंजका हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो। 46 गही C मनो कालो, जे जमो संगी बगर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी, है मला। 46 गही मानिम उतारा मनो कालो नामे पिंजका। अन्नेम नाम एरदत 47 नंबर एरदत संगी बगारो, बांस बखैर एका पिंजका तली तेंगा। बांस बखैर एका पिंजका तली तेंगा। नामे पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका और गोट पिंजका। बांस बखैर। 47 गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट नना रई। बांस बखैर एका पिंजका मनो कालो, अदिन कमेंट नना संगी बगारो। तो जमोर ताड़े कमेंट ना, 47 नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो। ऑप्शन रई नामे पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका, गोट पिंजका। तो अकय दव जमो संगी बगर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, गोट पिंजका मनो कालो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम 48 नंबर नाम एरदत, मेच्छा एका पिंजका तली तेंगा। मेच्छा एका पिंजका तली तेंगा संगी बगारो। ऑप्शन रई गोट पिंजका, दरब पिंजका, मनगुन पिंजका, नामे पिंजका। तो मेच्छा एका पिंजका मनो कालो, कमेंट नन्ना रई। मेच्छा एका पिंजका मनो कालो, कमेंट नना संगी बगारो, 48 गही। अलमोन कुजूरस गही नामे पिंजका बरआ हेलरकी रई। एंगा लगी खोखरस केरस कटी। 48 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, जे कि जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। मेच्छा एका पिंजका तली तेंगा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, मनगुन पिंजका मनो कालो, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम एरदत 49 नंबर एरदत संगी बगरो, 49 नंबर नाम एरदत, झारखंड राजी ता राजी पूंप एकदा तली। झारखंड राजी ता सुषमा टोप्पो बआ लगी 47 गही बुझुआ सर बअर की रई। अच्छा, इदिन खाली एकटे इदिन नना लेवा, 49 नंबर नना लेवा। मल चलरई बअर कादस मला। जगराम C, C, 49 गही नना लेवा, झारखंड राजी ता राजी पूंप एकदा तली। झारखंड राजी ता राजी पूंप एकदा तली, तो निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी मुरपा पूंप तली, है मला, मुरपा पूंप। तो मानिम उतारा मंजा केरा इदी गही। अन्नेम 50 गही एरा संगी बगरो, झारखंड राजी ता राजी मन्न एकदा तली। झारखंड राजी ता राजी मन्न एकदा तली संगी बगरो, कमेंट नना। 50 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। झारखंड राजी ता राजी पूंप मन्न एकदा तली। 50 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। तो 50 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो, माका मन्न मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा B मनो कालो, जे कि ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी, माका मन्न यानी साल मनो कालो, है मला। जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। और निम्है अक्कुन रहचा कि 47 गही बुझाबआ सर बाचकर रहचकर, तो 47 गही इसन बांस बखैर, बांस बखैर ने ने बुझुरकर तेंगत संगी बगर, नीम अक्कुन निकिम बुझुरकर होले अदिन कमेंट नना, बांस बखैर एका पिंजका, तो इदी गही तो नीम मानिम उतारा तीम चिचका रहचकर 47 नंबर गही D गोठ पिंजका। पहें बांस बखैर गही माने बुझुआना गही नीम चिहुट नना, इदी गही माने बांस बखैर। इदी गही गा मानिम उतारा गोठ पिंजका मनो कालो, मगर बांस बखैर एन्दरन बअनर अदिन बुझुआना गही चिहुट नना। अकय सिब्बा रई, एन घोखतन अख़दर होतन। बांस बखैर। और एका संगी बगर दिम। बांस की बखड़, बांस झुंड। तो अकय दव ईद सेब्बा नू माख़ा काला संगी बगरो, बांस बखैर यानी बांस झुंड, तब तो इदी गही गोठ पिंजका मनो कालो, है मला। या अकय सेब्बा रहचा अदी चड्डे भी एन मल बुझुआचकन, घोखचकन का होरमर नीम अक्कर केकर होते, काहे कि उतारा होरमर मानिम नंजकचकर, है मला। बांस बखैर यानी बांस झुंड दिम बआ ओंगदत नाम। तो अकय दव अक्कुन ई जामुर के एकदम मानिम उतारा बरचकी रहचा और अकय दव चिहुट रहचा। तो ईद रहचा पिंजका ते अक्कुन एन एकासे निमन तिंकादन संगी बगरो कि अक्कुन तीन चार गो टॉपिक ते नाम ननोत। एन्नेम 10-10 गो ननोत, बग्गे मा 10-10 गो ननोत, है मला, तीन चार गो टॉपिक ते। तो अक्कुन नम्है रहचा पिंजका ते रहचा मेन्ता 10 गो, अक्कुन नाम एरोत उइजी पिंजका ते एरोत संगी बगरो। अक्कुन नाम उइजी पिंजका ते एरोत। तो गुचा नाम ओरे नन्दत। नीलमणि बआ लगी बांस गुच्छा नू मनी। चले नाम इदा एरदत अब 33 नंबर, ने ओक्कोर आर ख़क्खोर एका उइजी पिंजका तली। तेंगा संगी बगरो, ने ओक्कोर आर ख़क्खोर एका उइजी पिंजका तली। तंगआ उइजी पिंजका, टिपेल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, नता उइजी पिंजका। तो ई 33 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। ने ओक्कोर आर ख़क्खोर एका उइजी पिंजका मनो कालो, कमेंट नन्ना रई। अक्कुन एन बाचका दन का नाम तीन चार गो टॉपिक नू, चार गो टॉपिक नू एन्नेम नाम तैयार बाचका दन एन। तो ने ओक्कोर आर ख़क्खोर एका उइजी पिंजका मनो कालो, जमो संगी बगर कमेंट नना की तेंगना गही चिहुट नना। तो अकय दव एरर कदन 33 गही एकदम जम्मोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अकय दव चिहुट रई संगी बगरो, 33 गही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, नता उइजी पिंजका मनो कालो, है मला। नेओक कोर अरखा खोर एका उइजी पिंजका तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, नता उइजी पिंजका। अन्नेम 34 नंबर एरदत, ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस, तेंगा एका उइजी पिंजका तली। ने मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस, तेंगा एका उइजी पिंजका तली। टिपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, या फिर मेन्ता उइजी पिंजका। तो मेहनत ननोस आस खंजपा ख़क्खोस, तेंगा एका उइजी पिंजका तली। 34, नता उइजी पिंजका C बरआ हेलरकी रई एरकदन जम्मोर गही। तो इदी गही मानिम उतारा अकय दव मनो कालो संगी बगरो, निम्है जम्मोर गही दव उतारा बरआ लगी। ने मेहनत ननोस आस ख़क्खोस, इदी गही मानिम उतारा C मनो कालो, नता उइजी पिंजका, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम 35 नंबर एरदत, निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उइजी पिंजका तली संगी बगरो कमेंट ना। 35 नंबर गही, निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उइजी पिंजका तली कमेंट ना। 35 नंबर, निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उइजी पिंजका मनो कालो कमेंट ना। ऑप्शन रई, मेन्ता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका। निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उइजी पिंजका मनो कालो। तो अकय दव जम्मोर गही मानिम उतारा बरआ कि निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, एका उइजी पिंजका हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो इदी गही और A, A, A हूँ बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, है मला, A मनो कालो इदी गही मानिम उतारा। निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई, इसन एन्दरा मतलब मेन्ता उइजी पिंजका नाम मेना हेलरकदत, है मला, निंग्है ख़ेक्खा नू एन्दरा रई। अन्नेम नाम 36 नंबर एरदत, ने बरआ लगी एका उइजी पिंजका तली तेंगा। ने बरआ लगी एका उइजी पिंजका तली तेंगा संगी बगरो, 36 नंबर गही उतारा कमेंट नना। ने बरआ लगी एका उइजी पिंजका तली कमेंट नना की तेंगना गही चिहुट नना 36 नंबर गही। नता उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका। इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना 36 नंबर, ने बरआ लगी एका उइजी पिंजका मनो कालो। तो ने बरआ लगी एका उइजी पिंजका मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ने बरआ लगी एका उइजी पिंजका मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, ने बरआ लगी मेन्ता उइजी पिंजका, इदी गही मानिम उतारा D मनो कालो संगी बगरो, मेन्ता उइजी पिंजका, है मला। अन्नेम नाम एरदत 37 नंबर, एकसन एका उइजी पिंजका तली तेंगा, एकसन एका उइजी पिंजका तली तेंगा। टिपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, कि तंगआ उइजी पिंजका। एकसन एका उइजी पिंजका मनो कालो कमेंट नना 37 नंबर गही। एकसन एका संगी बगर कुँड़ुख़ बुझुरआ हेलरकनर, अबड़र गे तो मुरुख धरी सेब्बा मेन्ता लगो, है मला। काहे कि इबड़ा बस मेन्ता मेना और उतारा चिआ एकदम मुरुख सेब्बा रई। मुकेश उराँव अक्कुन दव पुतबेरी बआ हेलरकदस, दव पुतबेरी। एकसन एका उइजी पिंजका तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एकसन एका उइजी पिंजका तली, तो इदी भी मानिम उतारा मनो कालो 37 गही B मनो कालो संगी बगरो, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। ईद मेन्ता उइजी पिंजका मनो कालो। कुजूर बाबू जोहार। तो एकसन एका उजी पिंजका तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो मेन्ता उजी पिंजका, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम नाम एरदत 38 नंबर संगी बगरो, एन्दरन एका उजी पिंजका तली तेंगा। एन्दरन एका उजी पिंजका तली, मेन्ता उजी पिंजका, नता उजी पिंजका, तंगआ उजी पिंजका कि टिपल उजी पिंजका। एन्दरन एका उजी पिंजका तली तेंगा, मेन्ता उजी पिंजका, नता उजी पिंजका, तंगआ उजी पिंजका, टिपल उजी पिंजका। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एन्दरन एका उजी पिंजका तली। तो 38 गही एरा हेलरकदन निम्है जमोर गही A उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन मेन्ता उजी पिंजका, जे कि जमोर गही एकदम मानिम उतारा रई। अकय दव चिहुट रई संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मंजा केरा 38 गही A मंजा केरा मेन्ता उजी पिंजका। एन्दरन एका उजी पिंजका तली, तो ईद मनो कालो मेन्ता उजी पिंजका। जमोर गही मानिम उतारा रई अकय दव। अन्नेम नाम एरदत संगी बगरो 39 नंबर, नेकन एका उजी पिंजका तली तेंगा। नेकन एका उजी पिंजका तली, नता उजी पिंजका, तंगआ उजी पिंजका, मेन्ता उजी पिंजका, टिपल उजी पिंजका। तो इदी गही मानिम उतारा एन्दर मनो कालो 39 गही, कमेंट नना, नेकन एका उजी पिंजका मनो कालो। नेकन एका उजी पिंजका मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। अक्कुन तो फॉर्म भरकी रई, एग्जाम अपना प्रैक्टिस रई जे केरमे केरमे उइकर अपडेट उरखो तब मनो। तो नेकन एका उजी पिंजका तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इसन भी मेन्ना मना हेरकी रई, इसलिए इदी भी मेन्ता उजी पिंजका मनो कालो। अन्नेम 40 नंबर एरदत नाम, निंग्है एन्देर नामे एका उजी पिंजका तली। 40 नंबर एरदत नाम, निंग्है एन्देर नामे एका उजी पिंजका तली। तंगआ उजी पिंजका, मेन्ता उजी पिंजका, टिपल उजी पिंजका, नता उजी पिंजका। तो 40 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना, निंग्है एन्देर नामे। उजी पिंजका, मेन्ता उजी पिंजका, टिपल उजी पिंजका, नता उजी पिंजका। 40 गही एन्देर मनो कालो संगी बगरो कमेंट नना। 40 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई, निंग्है एन्देर नामे। तो अकय दव जमोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, इदी गही भी मानिम उतारा मनो कालो B, मेन्ता उजी पिंजका, इसन भी मेन्ना गही बरआ हेरकी रई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो मेन्ता उजी पिंजका। ठीक रई, लास्ट नू डिस्कस ननोत, जे नेका भी एन्देरिम बअना रओ होरमा कमेंट ननके, या नाम लास्ट नू डिस्कस ननोत, एन्देरम डिस्कस नन्ना रओ। अन्नेम नाम एरदत, गुचा, निंग्है एन्देर नामे एका उजी पिंजका, तो ईद मंजा केरा मेन्ता उजी पिंजका। अन्नेम 41 नंबर नाम एरदत, आस बरआ लगदस, मा अक्कुन डिस्कस इया नीम नना ओंगदर के एका मेन्ता नू कन्फ्यूजन रई, होले नीम अइया मेन्ता नना, ई सब जे ला एन्देरा एन्देरा मेन्ता रई अदिन लास्ट नू नाम ननोत, है मला। जे अक्कुन क्वेश्चन गुट्ठी मना लगी इया एन्देरम डाउट रओ, होले अदिन निमा गे मेन्ना रई इया, इया कोई दिक्कत मल्ला। आस बरआ लगदस, तेंगा एका उजी पिंजका तली। अक्कुन नीम अख़आ हेलरकदर संगी बगरो, अदी चड्डे निमा गे मुरुख धरी सेब्बा लग्गा लगी, इबड़ा मेन्ता तो एन्देरा हमा, बायाँ हाथ की खेल लग्गा हेलरकी रई, है मला। अख़दर तो टेंशन होना एन्ने हूँ मल्ला दिम। ईद एन बआलदन मा एन प्रैक्टिस नन्ता हेलरकदन। काहे कि जितना प्रैक्टिस रओ, उतना बेस रओ। एरते के साथ क्वेश्चन के आंसर ननोर नीम। आस बरआ लगदस, तेंगा एका उजी पिंजका तली। मेन्ता, तंगआ उजी पिंजका, बरऊ उजी पिंजका, टिपल उजी पिंजका, नता उजी पिंजका। तो 41 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। आस बरआ लगदस, तेंगा एका उजी पिंजका तली, 41 गही। उजी पिंजका एंगा लग्गी कुजूर बाबू मल बचचका रअदस। पहें अकय बिड़द रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, आस बरआ लगदस तेंगा एका उजी पिंजका तली। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, बरऊ उजी पिंजका मनो कालो। अन्नेम नाम एरदत 42 नंबर एरदत संगी बगरो, 42 नंबर नाम एरदत, ने एका उजी पिंजका तली तेंगा। ने एका उजी पिंजका तली तेंगा, नता उजी पिंजका, टिपल उजी पिंजका, तंगआ उजी पिंजका, कि मेन्ता उजी पिंजका मनो कालो, इदिन कमेंट ना। ने एका उजी पिंजका मनो कालो, अदिन कमेंट नना रई, नता उजी पिंजका, टिपल उजी पिंजका, तंगआ उजी पिंजका। अच्छा गुचा, ई सब हुरमी नाम लास्ट नू हनी ननोत है मला, लास्ट नू डिस्कस ननोत नाम। तो ने एका कालो, मेन्ता उजी पिंजका, ने एका उजी पिंजका तली, तो मेन्ता उजी पिंजका, जे निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम एरदत नाम 43 नंबर एरदत, नीन एन्देर कादय, एका उजी पिंजका तली तेंगा। नीन एन्देर कादय, एका उजी पिंजका तली तेंगा संगी बगरो, नीन एन्देर कादय, एका उजी पिंजका तली। ऑप्शन रई, तंगआ उजी पिंजका, मेन्ता उजी पिंजका, नता उजी पिंजका, या टिपिल उजी पिंजका। नीन एन्देर कादय, एका उजी पिंजका मनो कालो, इदी ही उतारा कमेंट नना रई। तो तंगआ उजी पिंजका, मेन्ता उजी पिंजका, नता उजी पिंजका, टिपल उजी पिंजका। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है नीन एन्देर कादय, तो इसन मेन्ना गे मना लगी, तो इदी ही मेन्ता उजी पिंजका मनो कालो, जेके जमुर गही निम्है मानिम उतारा बरचा, अकय दव, जमुर अकय दव चिहुट रई और अकय दव निम्है बिड़ना गही तैयारी रई संगी बगरो, इन्नेम तैयारी उइना रई। है मला आगे एरदत ता मुन्द एरदत, मुन्द मेन्ता एरदत नाम, चले इसन एरा नम्है कटी बुझुवल चिल बरचा, 10 गो जे बुझुवल नाम अक्कुन एरो, मिक्सिंग मेन्ता रई संगी बगरो, एकासे का निमन तिंकर दन। गुचा अन्नेम एरदत नाम 29 नंबर इसन एरदत, कुबड़ी पच्चो गही कूल नू पल तेंगा एन्दरा हेके। कुबड़ी पच्चो गही कूल नू पल तेंगा एन्दरा हेके। बल्लू, उगता, तांतर, बिंठी। बल्लू, उगता, तांतर, बिंठी। कुबड़ी पच्चो गही कूल नू पल तेंगा एन्दरा हेके। कुबड़ी पच्चो गही कूल नू पल तेंगा एन्दरा हेके। 29 गही। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो तांतर, जे कि जमुर गही मानिम उतारा बरचा है मला। ई जमुर गही मानिम उतारा बरचा अकय दव। अन्नेम नाम 30 नंबर मेन्ता एरदत संगी बगरो। ओन्टा आली गही कूल नू पुदगा एन्दरा हेके। ओन्टा आली गही कूल नू पुदगा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट ना। ओन्टा आली गही कूल नू पुदगा एन्दरा हेके। जम्बू, मदगी, टटखा, खोट्टा। ओन्टा आली गही कूल नू पुदगा एन्दरा हेके। जम्बू, मदगी, टटखा, खोट्टा। तो 30 गही जामुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ओन्टा आली गही कुल नू पुदगा एन्दरा हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, मदगी, जे कि नम्है जामो संगी बगर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम नाम एरदत 31 नंबर, ओन्टा धरओय हुरमिन अख़ोय, तेंगा एन्दरा हिकी। ओन्टा धरओय हुरमिन अख़ोय, तेंगा एन्दरा हिकी। भुइन, अमखिन, मंडिन, खेरबिन। इदी गही उतारा कमेंट नना संगी बगरो, 31 गही उतारा कमेंट नना। ओन्टन धरओय हुरमिन अख़ोय, एन्दरा हिकी संगी बगरो, अकय सिब्बा रई। मंडी और अन्नेम अकय सिब्बा हूँ रई और अन्नेम निम्है जामुर गही एकदम मानिम उतारा हूँ बरचा। अकय खुसमारका लग्गी संगी बगरो निम्है मानिम उतारा बरई होले। इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो मंडी, जे कि जामुर गही मानिम उतारा बरचा है मला। नाम एरदत 32 नंबर, गाय धनवी खोचोल, खोचोल धनवी बछरू। एन्दरा हिकी तेंगा संगी बगरो, 32 नंबर गही उतारा कमेंट नना, गाय धनवी खोचोल, खोचोल धनवी बछरू। एन्दरा हिकी तेंगना रई। नोल कोहड़ा, सिम्बाली कोंगो, उसंगी कज्जना, खेर अरा बी। गाय धनवी खोचोल, खोचोल धनवी बछरू। 32 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना रई जामुर गे। तो अकय दव एरा हेलरकदन एन जामो संगी बगर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। गाय धनवी खोचोल, खोचोल धनवी बछरू, एन्दरा हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो D संगी बगरो, खेर अरा बी मनो कालो। अन्नेम 33 नंबर नाम एरदत, उज्जना बीरी ओन्टा एकला नामे, केचका खोखा ढेर बग्गे नामे। एन्दरा हिके? उज्जना बीरी ओन्टा एकला नामे, केचका खोखा ढेर बग्गे नामे। एन्दरा हिके? मदगी, बाँस, टटखा, कोरंजो। उज्जना बीरी ओन्टा एकला नामे, केचका खोखा ढेर बग्गे नामे। एन्दरा हिकी? मदगी, बाँस, टटखा, कोरंजो। तो 33 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना रई जामुर गे। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो 33 गही B मनो कालो, जे कि निम्है जामुर गही मानिम उतारा बरचा, है मला। जामुर गही मानिम उतारा बरचा, उज्जना बीरी ओन्टा एकला नामे, केचका खोखा ढेर बग्गे नामे, एन्दरा हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, बाँस मनो कालो, बाँस। अन्नेम 34 नंबर एरदत संगी बगरो, बैल ता लस्सा एवंदा एम्बा, एन्दरा हिकी? बैल ता लस्सा एवंदा एम्बा, एन्दरा हिकी? कमेंट नना, दुब्बा छतना, मदगी पू, टटखा अठू, तीनी छतना। 34 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। बैल ता लस्सा एवंदा एम्बा, एन्दरा हिकी? 34 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। 34 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। बैल ता लस्सा एवंदा एम्बा, एन्दरा हिकी? तो अकय दव संगी बगरो, निम्है जामुर गही एरा हेलरकदन एन मानिम उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, तीनी छतना, जे कि निम्है जामो संगी बगर गही मानिम उतारा बरचा है मला। ओह, चैला ता लस्सा इसन रहचा है मला। चैला ता लस्सा एवंदा एम्बा, एन्दरा हिकी? तो तीनी छतना, जे कि निम्है जामुर गही मानिम उतारा रहचा। बैल बचआ लक्कन असन कटे हन्नी मंजा केरकी चा। गुचा आगे एरदत, मुन्द एरदत। 35 नंबर, बहरी पोट्टा उल्ला अहड़ा तेंगा एन्दरा हिके? बहरी पोट्टा उल्ला अहड़ा तेंगा एन्दरा हिके? मोड़ा, खेरबी, कठड़ा गोसा, गोंगही। बहरी पोट्टा उल्ला अहड़ा तेंगा एन्दरा मनो कालो संगी बगरो? 35 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना। तो बहरी पोट्टा उल्ला अहड़ा तेंगा एन्दरा हिकी? तो अकय दव ढेर बग्गे संगी बगर गही एकदम मानिम उतारा बरचा, है मला। बहरी पोट्टा उल्ला अहड़ा तेंगा एन्दरा हिकी, तो इदिक मानिम उतारा मनो कालो, मोड़ा मनो कालो संगी बगरो, जे कि निमा ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी, A इदी ही मानिम उतारा मनो कालो। अन्ने 36 नंबर एरदत, खेना लेबेर लेबेर पंजका ठंग ठंग, एन्दरा हिकी तेंगा संगी बगरो? खेना लेबेर लेबेर पंजका ठंग ठंग। ऑप्शन रई नोल, कोहड़ा, खेर अरा बी, कुम्हरस गही अड़ी और तीनी छतना। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना। खेना लेबेर लेबेर पंजका ठंग ठंग। 36 नंबर गही उतारा कमेंट ना संगी बगरो। खेना लेबेर लेबेर पंजका ठंग ठंग एन्दरा हिके? तो अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन। इदी गही मानिम उतारा C मनो कालो संगी बगरो, जे कि जमुर संगी बगर गही मानिम उतारा रई। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, मुन्द एरदत नाम 37 नंबर, बेलस गही तंगदस दुखेन सहा पोलदस। तेंगा तो एन्दरा हिके? बेलस गही तंगदस दुखेन सहा पोलदस। तेंगा तो एन्दरा हिके? कन्ना, खन, चेंप, ततखा। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ना संगी बगरो। चेंप, ततखा। कन्ना, खन, चेंप, ततखा। बेलस गही तंगदस दुखेन सहा पोलदस। तो 37 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना जमुर संगी बगर गे। खन बरआ लगी, एरा हेलरकदन एन। अकय दव, तो जमुर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो खन, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी खन। चले मानिम उतारा रई। तेंगा संगी बगरो कमेंट नना की तेंगा, ई कन्ना मने एन्दरा मनी, कमेंट नना की तेंगा संगी बगरो, कन्ना मने एन्दरा मनी, कमेंट नना की तेंगा, कन्ना मने एन्दरा मनी। कन्ना मने एन्दरा मनी, कमेंट नना की तेंगना। और नीकिम कमेंट नना। तो अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, है मला। हुरमी ती मुन्द तोरी नमा गे बुझुरना कि एन्दरा असन ऑप्शन भी चिचकर, ता ऑप्शन एन्दरा चिचकर अधिक माने, है मला। तो अकय दव नीम जमुर संगी बगर बुझुरआ हेलरकदर कन्ना मने तीर मनी। सो अकय दव अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत संगी बगरो, कुक नू चिच, लिंड नू अम्म, एन्दरा हिकी तेंगना रई निमा गे। ऑप्शन रई इसन एरा होआ, ढिबरी, सिम्बाली पूँप, चपुआ, अरा धुकउस और हुक्का। 38 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। 38 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना रई। और 40 गही तो 38 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, जे कि नीम जमुर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी। इदी मानिम उतारा मनो कालो D मनो कालो हुक्का, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा, है मला। चले, अकय दव कत्था रई। अब हुक्का ने ने ईरका रअदर अबड़र यस नू कमेंट नना तो, हुक्का ने ने ईरकादर संगी बगरो, अबड़र यस नू कमेंट नना तो, ने ने हुक्का ईरकादर एरदन। नीम ने ने निम्है अज्जा अज्जोरिन एरा उंकर, ने ने अज्जा अज्जोरिन एरा उंकर, अबड़र हुक्का ईरका मदर ते एन घोखदन। यस नना की कमेंट नना तो, ने ने हुक्का ईरकादर। नीलमणि ईरकी रई एरा हेलरकदन एन, और कृष्णा उराँव ईरकादस, सुषमा टोप्पो हूँ ईरकी रई हुक्का। अक्कुन अलमुन कुजूरस हूँ ईरकादस, और महावीरस हूँ, महावीरस मल ईरकादस, अनिमा टोप्पो ईरकी रई। तो और अनुज लक्कदस हिंदी भोजपुरी ईरकादस। तो अकय दव कत्था रई संगी बगरो, नीम हुक्का ईरकादर, है मला हुक्का मना लगिया, एन कमना गही चिहुट नन्दन एरा, हुक्का एकासे मना लगिया, एन भी ईरकादन है मला, जे अजी आयो बगर पहले ओना लियर एन्ने रहचा और फिर इसन भी रहचा, जे इस्ते कुना नतगा लगियर है मला, इस्ते कुना एन्दरम डलआ लियर और एन्ने इसन बरआ की धुंगा इसन नतगा लियर ओना लियर, जे होड़ो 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 नना लिया, मेंदरआ लिया आवाज, एदिक सड्डा मेंदरआ लिया है मला। एन्ने। तो अकय दव कत्था, नीम जमोर ईरकादर तो नीम दव कुना अख़आलदर ते एकासे मनी एकासे मल मनी है मला। अन्नेम नाम गुचा मुन्द मेन्ता एरदत। और एरा संगी बगरो अक्कुन नम्है गुसन इसन बाई तुर्रा रई, इसन नम्है गुसन एन्दरा रई, बाई तुर्रा रई। इट्टा ती इट्टा बइड़ाना बाई तुर्रा गही माने तेंगा। इट्टा ती इट्टा बइड़ाना बाई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, नलख ती बोंगना, ने हूँ मल मेन्ना, कोड़हे जवाब चिअना, बेंजा गही कत्था बन्ना। इट्टा ती इट्टा बइड़ाना। हिंदी भोजपुरी नशीला पेय पदार्थ हकी बअर कादस। सोनिया नहीं देखे बआलिया। दादी घर नू ईरकादस हिंदी भोजपुरी। तो इट्टा ती इट्टा बइड़ाना बाई तुर्रा गही माने तेंगना रई, नलख ती बोंगना, ने हूँ मल मेन्ना, कोड़हे जवाब चिअना और बेंजा गही कत्था मन्ना। तो इट्टा ती इट्टा बइड़ाना गही मानिम उतारा एन्दर मनो कालो संगी बगरो कमेंट नना। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन संगी बगरो। इट्टा ती इट्टा बइड़ाना इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, जे कि जमुर गही एकदम मानिम उतारा निम्है बरआ लगी है मला। अकय दव हुरमी नू नीम एकदम चेटगर रअदर संगी बगरो। चले 8वाँ नंबर नाम एरदत, मल तारीफ नना, घोखअर की भी तारीफ नना गे निम्है पड़ारई काली। SM कुँड़ुख़ सीरीज जोहार। तो 8वाँ नंबर नाम एरदत, खन एदना बाई तुर्रा गही माने तेंगा संगी बगरो। खन एदना बाई तुर्रा गही माने तेंगा, होस मन्ना, खन नुंजना, नसना, खीस नन्ना। खन एदना बाई तुर्रा गही माने तेंगा। सुषमा टोप्पो बआलगी मुँह तोड़ जवाब देना। हाँ, एन्ने हूँ मना ओंगी। हाँ, है मला, कोड़हे जवाब चिअना। चले, 8वाँ नंबर गही उतारा कमेंट नना, खन एदना बाई तुर्रा गही माने एन्दर मनो कालो। होस मन्ना, खन नुंजना, नसना, खीस नन्ना। तो 8वाँ गही मानिम उतारा एन्दर मनो कालो संगी बगरो, तो नीम जमुर गही उतारा बरचा ईरकन और अदिन भी मानिम उतारा बरचा, खन एदना बाई तुर्रा गही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो संगी बगरो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा, खीस नन्ना मनो कालो, है मला। अन्नेम नाम 9वाँ नंबर एरदत संगी बगरो, चिच तैना बाई तुर्रा गही माने एन्दर मनो कालो, तेंगा संगी बगरो, चिच तैना बाई तुर्रा गही माने एन्दर मनो कालो। चिच तैना बाई तुर्रा गही माने एन्दर मनो कालो तेंगा, दुखे तैना, खीस नन्ना, सिब्बा खारना, कीड़ा सारना। 9 नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट नना संगी बगरो। चिच तैना बाई तुर्रा गही माने एन्दर मनो कालो कमेंट नन्ना रई। दुखे तैना, खीस नन्ना, सिब्बा खारना, कीड़ा सारना। तो 9 नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो कमेंट नना जमोर। तो अकय दव एरा हेलरकदन एन, चिच तैना बई तुरा गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो दुखे तैना, जे कि निम्है जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। अन्नेम नाम 10वाँ नंबर एरदत, 10वाँ नंबर एरदत संगी बगरो, छती ती खेंवचना बई तुरा गही माने तेंगा। छती ती खेंवचना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, सुखे बरना, सिब्बा खारना, होस मन्ना, चोन्हा नन्ना। 10 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। छती ती खेंवचना बई तुरा गही माने तेंगना रई, सुखे बरना, सिब्बा खारना, होस मन्ना, चोन्हा नन्ना। तो 10 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। 10 नंबर गही मानिम उतारा मनो कालो चोन्हा नन्ना, जे कि जमोर गही एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ हेलरकी रई। है मला, छती ती खेंवचना बई तुरा गही माने तेंगा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो चोन्हा नन्ना, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो। अन्नेम 11 नंबर एरदत, खेक्खा दिघा नन्ना बई तुरा गही माने तेंगा। खेक्खा दिघा नन्ना बई तुरा गही माने तेंगा। जुदा मन्ना, खड़ना और नलख ती बोंगना। 11 नंबर गही उतारा कमेंट ना संगी बगरो। खेक्खा दिघा नन्ना बई तुरा गही माने तेंगा। दव नलख नन्ना, जुदा मन्ना, खड़ना, नलख ती बोंगना। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो 11 नंबर गही। तो खड़ना 11 गही C, C बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन जमोर गही। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, जे कि जमोर गही एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ लगी, खड़ना मनो कालो है, मतलब खेक्खा दिघा नन्ना यानी खड़ना मनो कालो। अन्नेम 12 नंबर एरदत, कुक नुंजना बई तुरा गही माने तेंगा संगी बगरो। कुक नुंजना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, थितगर से मन्ना, नलख नना पोलना, होस मन्ना, लज्जे मोखना। कुक नुंजना बई तुरा गही माने तेंगा, थितगर से मन्ना, नलख नना पोलना, होस मन्ना, लज्जे मोखना। तो 12 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना जमोर। 12 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो कमेंट ना। और ढेर बग्गे संगी बगरो पहें निम्है उतारा स्पीड मल बरआ लगी। तनी चाँड़े चाँड़े उतारा नना संगी बगरो। खंदरा मल मा तुक्का लगी। तो 12 नंबर गही मानिम उतारा मनो कालो, कुक नुंजना बई तुरा गही माने तेंगा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, इदी गही मानिम उतारा B मनो कालो, यानी नलख नना पोलना। मा एरदर, नेकान मिंद्रिम नलख बोर एड़पा गुट्ठी बना चितारो है मला, होले एन्देर बोर डर तरीके एंग्है कुक नुंजा लगी, आब एंग्है करे नलख मल मना ओंगो, इन्ने बहाना ननर की बोंगोर कालोर। अब कुक नुंजा लगी बओ चोर ले नेकान थोड़ी नम जबरदस्ती बआ ओंगदत की नलख नना, नलख नना बआ ओंगदत। अदिन बअनर कि हनी कुक नुंजना माने नलख नना पोलना। नलख ते बोंगना रसे आदि चड्डे मेन्ने बअनर। अन्नेम नम एरदत 13 नंबर, मन खड़ना बई तुरा गही माने तेंगा। मन खड़ना बई तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, अलखना, सथारना, नसना, मोहना। 13 नंबर संगी बगरो, मन खड़ना बई तुरा गही माने तेंगा, अलखना, सथारना, नसना, मोहना। कमचोर। कमचोर हूँ अदिन बआ ओंगदत। 13 नंबर गही मानिम उतारा कमेंट ना संगी। मन खड़ना बई तुरा गही माने एन्देर मनो अदिन तेंगना रई। मन खड़ना। 13 गही D उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। मोहना। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी मोहना, है मला, मोहना यानी प्यार मन्ना कना, लार चोड़ार या दुलार, एन्ने हूँ नाम बआ ओंगदत, है मला। मन खड़ना बई तुर्रा गही मनो कालो मोहना, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। चले, और ओन्टा मेन्ता मेन्दन संगी बगारो, ऑप्शन नुम चिल बरचा तो एन अक्कुन मेन्दन कि का बग्गे नीम एकासे आलर रअदर से, अक्कुन इसन नम्है अन्नेम ओन्टा ऑप्शन चिल बरचकी रई एरा हेलरकदन एन इसन नसना। तो नाम टूड़ुत बचउत हकदत, नेला ता भविष्य हकदत, बरना परिया ता, है मला। तो नीम तेंगा कि डायन बिसाही नसना नू ने ने विश्वास नन्दर अबड़र यस नू कमेंट नना, ने मल नन्दर अबड़र नो नू कमेंट नना संगी बगारो। नसना गुट्ठी नू बिसाही नू ने ने हनी विश्वास नन्दर अबड़र यस नू कमेंट नना, और ने ने मल नन्दर अबड़र नो नू कमेंट नना। इसन टॉपिक चिल बरचा अदी चलते मेना हेलरकदन। नीलमणि मल ननी, कृष्णा उराँव ईस भी मल नन्दस। तो ने ने विश्वास नन्दर अबड़र यस नू कमेंट नना और ने ने मल नन्दर अबड़र नो नू कमेंट नना। चाड़े चाड़े नना इसन अक्कुन 20 गो आलर रअदर। सुषमा नो बरआ हेलरकी रई, उषा गे भी नो बरआ हेलरकी रई, महावीर उराँव नो बरआ हेलरकी रई। अरे ने यस रअदर अबड़र यस नू कमेंट चिके, या कोई टेंशन की बात मल्ला, है मला। जैसे नीम एन्देर नलख नू रअदर नीम अबड़र यस नू रअदर अबड़र यस नू ननके, कि इसन दिखावा के लिए नो अमके नना। काहे कि ने यस नू रअदर अबड़र तो अदी के प्रति पॉजिटिव रअदर मला। और ने यस नू रअदर अबड़र एन्देर गे यस रअदर अदिन नीम कमेंट नना के तेंगा, अगर अक्कुन निम्है गुसन बेड़ा रई 2 मिनट गही। और ने नो रअदर अबड़र भी अदी के प्रति अच्छा चीज तेंगा। ओन्टा यस रअदस एरा हेलरकदन एन अनुज लकड़ा। सुषमा टोप्पो 50 की नना हेलरकी रई अक्कुन। तनी मनी बआ हेलरकदस हिंदी भोजपुरी मला क्लियरेम तेंगना रई निंगा गे। ने नसना डायन बिसाही नू विश्वास नन्दर अबड़र यस नू नन्ना रई और ने मल नन्दर अबड़र नो नू नन्ना रई। और ने यस नना हेलरकदर अबड़र एन्देर गे एकासे नीम विश्वास नन्दर अदिन कमेंट नना, एकदम निम्है गने घटना घटिचकी रई का एन्ने। और ने मल रअदर अबड़र तो मल रअदर कही, कोई टेंशन मल्ला, अबड़र तो बिंदास रअदर। हिंदी भोजपुरी हाँ बअदस, आस डायन बिसाही नसना नू विश्वास उइदस। और संगी बगारो, और निम्है एन एरा हेलरकदन इसन 20 गो नीम आलर रअदर, 20 गो एन्दरा 25 गो आलर रअदर, जे कि जमोर नीम कमेंट नना की तेंगा इदिन मेन्ना रई। काहे कि नाम बरना परिया ता आल हकदत नाम, और नामेम इदी ते कन्फ्यूजन रओत, तो नमा गे एकासे मनो। तो कमेंट नना की तेंगा, इदी की पैत नू नमा अक्कुन गोटा समाज डुबरकी रई, है मला, अदी चड्डे कटे इया कछनखरआ हेलरकदन, नाम नेला बरना परिया ता आल हकदत, है मला। तो ढेर बग्गे संगी बगर ही मल उतारा बरआ लगी एरलदन। तो अंगा अकय खुसमारखा लग्गिया का ढेर बग्गे संगी बगर नीम मल नू मल रअदर, नो नू रअदर, अकय दव एन भी नाद बहुत डायन बिसाही नू मल मनदन संगी बगरो, और एन बअदन का निमा गे हूँ मल मन्ना रई। ई सब डायन बिसाही, ई सब बेकार चीज है कि फालतुआ चीज नू मल्ला पड़ारना। टूड़र बचार की अगर नीम भी अवहे नलख ननोर तो नम्है और एड़पा तर नू एन्दरा हूँ अरक फरक मल्ला। है मला? हैं, ईद ओन्टा मन गही दिमाग ओन्टा भरम है कि, है मला? तो ईद ओन्टा नम्है मन गही घोख गही ओन्टा भरम है कि, नसना डायन बिसाही, है मला? ई सब एन्दरा हूँ मल मनी, तो ई सब सन्नी सन्नी चीज नू नमा गे नेका हूँ मल्ला पड़ना संगी बगरो, नमा गे दव कुना टूड़ना बचना रई, और एन्दरा अम नामी मनो अन्ने नलख नन्ना रई, है मला? ई सब नू मल्ला बजरना। इदी की पैत नू भी कालम एन वीडियो कमओन चिओन, इदी की पैत नू मन्ना चाहिए का मल मन्ना चाहिए, लेकिन अकय खुसमारका लग्गिया कि नीम टूड़ू बचू आलर रअदर और ढेर बग्गे आलर ई सब नू विश्वास मल नन्दर। तो आस बआलदस कि एंग्है खेड्ड खराब मंजा केरकी रहचा और डॉक्टर्स खरे एदचकन तो मल ठीक मंजा और फिर एहताचकन तो ठीक मंजा केरा। ईद एन्दरा हूँ मल मनी नहात बहुत संगी बगरो, एन्ने एन्दरा मा। आस पहले डॉक्टर्स करे एरचस ठीक रई, लेकिन डॉक्टर्स करे एरचस और डॉक्टर्स करे एरचस तो जाहिर बात रई, आस डॉक्टर्स दवाई चिच्चकम रहचस होते, या तो फिर डॉक्टर्स दवाई चिच्चकम रहचस होते, अदिन मोख़ा लगियस होते, और फिर इलाज भी नन्ताचस होते, यानी झड़वाचस होते, और आस ठीक मंजस केरस, है मला। सुषमा टोप्पो बअर की कभी कभी मानना मनी सर, तो मतलब आदिनुम तो बअर कादन, मानो तो भगवान, नहीं तो पत्थर, अन्ने बेसे कत्था मनी। तो आस दवाइन मोख़तेम रहचस होते और ठीक मंजा केरा होते। या तो कभी एका बारी में एन्ने भी मनी संगी बगरो कि एन्दराम तनी सुना नू भी हेड गुट्ठी नू सूजन चिल बारी। और आद फिर एन्दर मनी केरमे केरमे ठीक भी मनी काली। तो ई सब प्राकृतिक अक्कुन हकी एन्दर मला, एन्दर मनो अदिन नम नसना या डायन बिसाही एन्ने बअर की आपस नू मल्ला बचना, मल्ला हनी बअना। अक्कुन सुषमा टोप्पो ई बग्गे पढ़ा के चेटगर आली, अक्कुन आदिम बअर की कभी कभी मानना पड़ा रई सर, तो एंगा का खुद विश्वास मल लग्गा हेलरकी नीम टूड़ू बचु आलर भी एन्ने घोखदर, है मला। टूड़ू बचु आलर भी नीम एन्ने घोखदर कि कभी कभी मानना पड़ा रई सर। ई दिमाग नू नीम एन्ने अख़ा कला का एका आलारिनुम नम अगर बओत मला, ओन महीना तक अगर नम बओत कि मा, नीन पगला रअदय, नीन पगला रअदय, नीन पगला रअदय, होले आस गे एक महीना के अंदर सच में लग्गा हेलरो कि आस पगला रअदस। अक्कर अन्नेम निम्है दिमाग नू मेद्दो नू डलचका चिका रई कि नाद भूत मनी, नाद भूत मनी, अदिक चलते निम्है दिमाग नू एन्दर मनी के लेल नाद गही फोटो चिल बारी। है मला, जे ई सब एकदम बेकार कत्था निम्है दिमाग नू एस्ते चिल बरचा पता मला। तो ई सब चीजन धीरे धीरे भुलरना रई। ई सब हुरमी माइंड गही हन्ने हिके, है मला। अक्कुन मेरा एकटी निमन एन अक्कुन कत्था तेंगदन चिदन। अक्कुन एन निमन बअर कादन एन कि कलम। कलम बअर कादन अक्कुन, तो निम्है दिमाग नू मेद्दो नू होरमर गही मेद्दो नू अक्कुन चिल बरचा होते कलम। होरमर गही मेद्दो नू चिल बरचा कलम एकासे मने, एकासे मल मने, एकासे आद होरमर गही मेद्दो नू चिल बरचा। और अक्कुन फिर निमन एन बाचकन एन कि, बाचकन एन बंदरा। तो निम्है मेद्दो नू होरमर गही मेद्दो नू चिल बरचा अक्कुन बंदरा गही छपा। बंदरा गही छपा चिल बरचा, एन केतनो बओन कि मल ओन्द्रके। एन्दरा टूड़ोन मा अदिन नीम निम्है मेद्दो नू मल ओन्द्रके। लेकिन आद चिलियेम बरओ। अक्कुन एन बंदरा बाचकन, अक्कुन आद बंदरा चिल बरचा। एन अक्कुन फिर बाचकन इसन एरा अक्कुन एन बअर कादन। जे इसन टूड़ार कादन आद निम्है मेद्दो नू मल बरना चाहिए। अक्कुन एन बाचकन इसन एन एरा इसन इंजो। तो एन बाचकन कि अक्कुन जे टूड़ार कादन आद निम्है मेद्दो नू मल बरना चाहिए। लेकिन अक्कुन जामोर गही मेद्दो नू हुरमी चिल बरचा इंजो। चिल बरचा होते एन अख़दन तेंगा चाहे मल तेंगा, है मला। तो एन्ने मंजा चिच्चा। लेकिन एन अक्कुन इदिन एन इसन एन अक्कुन बअर कादन। त एन्दरा निम्है मेद्दो नू बरचा। एन्दरा बरचा का निम्है मेद्दो नू। मल बरचा मा। काहे कि इदी गही पैत नू एका उल्लम मेंजकम मलकर नीम। इदी गही पैत नू एका उल्लम नीम मेंजकम मलकर। अक्कुन एन फिर लिखा चालदन एन। अक्कुन निम्है दिमाग नू एन्ने बरचा का मोबाइल, चाहे एन्दराम भी दिमाग नू बरचा का अक्कुन एन्ने एन्दराम मेद्दो नू बरचा, मल बरचा मला। तो ईद एन्देर मंजा केरकी रई, नम्है मेद्दो नू डलचका दिम केरकी रई। अक्कुन एन बाचकन चिकन इसन एन नाद। तो एन अक्कुन भी तो खाली बक टूड़चकन एन, लेकिन अक्कुन निम्है मेद्दो नू एकासे चिल बरचा कि अरे सरा ओन्टा भूतनी जैसन चुट्टी खुला रई, या तो नाद एन्ने मनी, एन्ने अक्कुन निम्है मेद्दो नू एकासे चिल बरचा। तो जाहिर सी बात रई, एक सन्नी बेड़ा ती नाम मेन्ते बरचकादत। अदी चड्डे अक्कुन नाद बाचकन हने, अक्कुन दुगो बक टूड़चकन हने, निम्है नाद निम्है मेद्दो नू चिल बरचा। लेकिन एन अदिनुम एन अक्कुन बआ तो लगदन एन, अक्कुन एन टूड़ा लगदन इसन, अक्कुन एन एन्ने टूड़ा हेलरकदन। तो इदी माने एन्देक मा बरआ लगी निम्है मेद्दो नू। इदी भी माने तो बरना चाहिए। मेद्दो मतलब दिमाग, मतलब अइय्या अक्कुन भी तो बरना चाहिए। तो अइय्या अक्कुन मल बरआ लगी। तो आदिम कत्था मने के नम्है मेद्दो नू डलचका केरकी रई बाबू, नाद मने ईद मने इदी करे एल्चना रई। तो नाम एल्चदत। जैसे ख़द्दारिन, ख़द्दारिन नाम एरा लवा, नाम एरदत मा, सन्नी बेड़न चीखनर गुट्ठी ले, अम्बा चीखा बाबू, बेरखा चिल बरो, बेरखा नू काँड़ो, होले अबड़र गे एन्देर मनी काली सन्नी बेड़ा तेम कोहाँ परते परते बेरखा ती एल्चा हेलरनर। या तो फिर ख़द्दर नाम सन्नी बेड़ा तेम बअदत मला कि बअदत कि ख़द्दर बअदत कि अम्बा चीखा बाबू, नी तो अल्लद निंगन काँड़ो, अल्लद निंगन काँड़ो, अम्बा चीखा नी तो अल्लद निंगन काँड़ो। और एन्नेम एक छन्नी बेड़ा तेम, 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 तेम कोहाँ परदस कादस, होले भी कोहाँ परदस दे एन्देर मना हेरदस आस, अल्ला करे एल्चा हेरदस। एल्चा हेरदस के मा अख़दस। तो आदिम जे बात रई, जे सन्नी बेड़ा तेम आसिन अगर एन्नेम नन्ते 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 कोहाँ परदे कले कि इदी करे एल्चना रई, इदी करे एल्चना, मतलब आस गही दिमाग नू भरम कुरई कले कि इदी करे एल्चना रई। हाथी नुम नुम एरा, पेट्ठो नुम एरा कि आद एक सन्नी बेड़ा तेम छोटे कुन आदिन जोड़ा करे हेंचका रहत रई, हेंचका रहत रई, हेंचका रहत रई, हेंचका रहत, फिर कोहाँ परदी कली और अन्ने अन्ने एब कै गो आद एसा ओंगी, पहें आद एकदम अइय्यम रहत रई, मतलब हेंड़का रहत रई, आदिन इसई अइय्यम मला। तो कम से कम हाथी तो ओन्टा जानवर है कि आद अबगे सोचा बुझरा मा सकी, लेकिन नाम तो इंसान हिकदत मला, नाम सोचा बुझा सकदत। तो निमा गे ये सब ते गेच्छाम रअना रई, एन इन्दम बओन, मतलब नाद भूते गेच्छाम रअना रई, मतलब गेच्छाम रअना रई, इबड़ा ते ढेर गेच्छा रअना रई, अइय्या मल्ला काना। इय्या एकटी लेक्चर चिचकन कहे कि नम्है अकय चाड़ रई, नम्है कुँड़ुख़र नू ई नाद भूत डायन बिसाय बरचा दा कि नमन डुबुआ हेरकी रई, इसीलिए एकटी कत्था कछनखरकन चिकन, नम्है टूड़ुर बचउर मइय्याँ एन्ने मल मन्ना चाही। गुचा आगे एरदत नाम, ई सब नू एंगा वीडियो बड़ी खतरनाक, खतरनाक कमओन चुन्नी मागे, है मला। चले आगे एरदत, काहे कि इदिन बुझवाना चाड़ रई ढेरे बग्गे संगी बगारिन। मुन्द मेन्ता एरदत नाम गुचा, लाले चुरुखना बै तुरा गही माने तेंगा। लाले चुरुखना बै तुरा गही माने तेंगा, 14 नंबर मेन्ता रई। लाले चुरुखना बै तुरा गही माने तेंगना रई, चोन्हा नन्ना, लज्जे मोखना, या तो सिबा खाना, मन लगना। इदी गही माने उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना, लाले चुरुखना इदी गही उतारा कमेंट नना संगी बगारो, लास्ट नू नाम मेन्ता ओरे ननोत, स्टार्ट ननोत। अरे हनी जे नम्है कंफ्यूजन रओ अबड़ा दूर ननोत इबड़ा, जे नीम बआ हेलरकदर कमेंट नना हेलरकदर अदिन। चले, लाले चुरुखना बै तुरा गही माने तेंगना रहचा। तो ई 14 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो। इदी गही मानिम उतारा मनो कालो, लाले चुरुखना बै तुरा गही मानिम उतारा मनो कालो। सिब्बा खारना मनो कालो संगी बगारो। अमोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। लाले चुरुखना बै तुरा गही माने मनो कालो सिब्बा खारना, जेकि निम्है जामोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम 15 नंबर एरदत संगी बगारो, गल्ले पूखना बै तुरा गही माने तेंगा। गल्ले पूखना बै तुरा गही माने तेंगा। रोसी मन्ना, ठौका नना, कीड़ा सारना, हेतेड़ मलका। गल्ले पूखना बै तुरा गही माने तेंगना रई संगी बगारो, रोसी मन्ना, ठौका नन्ना, कीड़ा सारना, हेतेड़ मलका। तो गल्ले पूखना इदी गही माने उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। तो गल्ले पूखना इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, A उतारा मनो कालो, जेकि निम्है जामो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, रोसी मन्ना। अन्नेम नाम एरदत 16 नंबर संगी बगारो, खेबदा चीना बै तुरा गही माने तेंगा। खेबदा चीना बै तुरा गही माने तेंगा। ऑप्शन रई, पच्चा कत्थन बाना, अटगर मल मन्ना, अकय कछनखरना, ध्यान चीना। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगारो, खेबदा चीना बै तुरा गही माने तेंगा, पच्चा कत्थन बाना, अटगर मल मन्ना, अकय कछनखरना, ध्यान चीना। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगारो, उतारा चिआ। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, खेबदा चीना बै तुरा गही माने तेंगना रई। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, ध्यान चीना, D number, जेकि निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी। तो नीम भी अकय दव बचदर संगी बगारो, नीम भी अकय दव खेबदा चीदर, है मला, मने ध्यान चीदर। और नीम एन्ने निमा गे खेबदा चीना रई, ध्यान चीना रई, और बढ़िया कुना दव कुना टूड़ना बचना रई, और अबरी JSSC CGL नू नौकरी ले होना रई, है मला। गुचा अन्ने मुन्द एरदत नाम, और इन्ना ता लास्ट मेन्ता इबड़ा दिम हिके संगी बगारो, इन्ना ता लास्ट मेन्ता, जे कि इदी गही मानिम उतारा नीम दव दव चिओर एन घोखदन। अन्नेम एरदत नाम 96 नंबर, लवना बक गही संगी बक टूड़ा। लवना बक गही संगी बक एन्देर मनो कालो संगी बगरो, कमेंट नना। लवना बक गही संगी बक टूड़ना रई, चोन्हा नन्ना, एरखना, कोड़ना, पसना। तो लवना गही संगी बक एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगरो। लवना गही संगी बक एन्देर मनो कालो कमेंट नना। लवना गही संगी बक एन्देर मनो कालो, चाम्बे गही कोड़ना, लवना कोड़ना। तो 96 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, पसना मनो कालो, जे कि मानिम उतारा रई। 96 गही मानिम उतारा मनो कालो नम्है पसना, जे कि मानिम उतारा रई। अन्नेम एरदत संगी बगरो नाम 97, 97 नंबर एरदत, एसना बक गही संगी बक कमआ। एसना बक गही संगी बक कमआ। ऑप्शन रई, मुर्चना, खोजना, जोड़ना, खच्चना। तो एसना बक गही संगी बक एन्देर मनो कालो संगी बगरो कमेंट नना चाड़े चाड़े, मुर्चना, खोजना, जोड़ना, खच्चना। 97 गही मानिम उतारा कमेंट नना जमोर। तो एसना बक गही संगी बक मनो कालो संगी बगरो मुर्चना, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। एसना बक गही संगी बक मनो कालो मुर्चना, है मला, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम नाम एरदत 98 नंबर एरदत संगी बगरो, देवता बक गही संगी बक तेंगा। देवता बक गही संगी बक तेंगा संगी बगरो, देवता बक गही संगी बक तेंगा। बआ हेलरकी बहुत तेज रअनर स्टूडेंट लोग, अकय दव आदिन तो एन बआ हेलरकदन। निमन आ बग्गे एंगा बुझवाना गही हन्नी भी मल नना लगी संगी बगरो, एन्दराम भी मेन्ता मेन्दन आदिन नीम तेंगदर दिम चिदर। यानी कि निम्है टूड़ना बचना अकय दव रई, है मला। 98 नंबर, देवता बक गही संगी बक तेंगा, परती, लेल्ले, पितर, खद्दर। एकदम जम्मो गही एकदम मानिम उतारा बरई निम्है। जे भी नन्तादन मला एकदम मानिम उतारा बरई, एंगा भी अकय खुसमारका लग्गी अदिन तो एन बआ हेलरकदन एन। निम्है उतारा एरा एरा एंगा भी जिया नू खुसमारका लग्गी। तो अकय दव 98 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 98 नंबर गही देवता बक गही संगी बक मनो कालो पितर, जे कि मानिम उतारा रई। है मला, 98 नंबर गही मानिम उतारा मनो कालो C, पितर, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा रई। अन्नेम 99 नंबर नाम एरदत संगी बगरो, अतना बक गही संगी बक तेंगा, अतना बक गही संगी बक तेंगा। ऑप्शन रई किचरी, ओथोरना, C झूला पेन और D रई पुंदुरना। अतना बक गही संगी बक तेंगना रई, किचरी, ओथोरना, झूला पेट, पुंदुरना। तो अतना बक गही संगी बक एन्देर मनो कालो कमेंट नना रई संगी बगरो। संगी बक तेंगना रई। चले, निमक जमोर गे एकदम सेब्बा लग्गा रई, अकय दव। ठीक रई, तो स्टार्ट तो नन्ना गे मनो, टेंशन मल्ला होना, अक्कुन एन तेंगर कदन लास्ट नू। तो 99 गही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, पुंदुरना, जे कि मानिम उतारा बरचा निम्है। 100 नंबर नाम एरदत मेन्ता गुचा, कूरना बक गही संगी बक टूड़ा संगी बगरो, कूरना बक गही संगी बक टूड़ा। कूरना बक गही संगी बक टूड़ना रई। कूरना बक गही संगी बक टूड़ा 100 गही, चोना, झपेरना, पोजरना, चीखना। तो कोरना बग्गे संगी बग एन्देर मनो कालो, टूड़ना रई संगी बगरो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, कोरना मनो कालो झप एरना, जे कि निम्है मानिम जमुर गही दव उतारा बरचा। गुचा नाम अन्नेम एरदत संगी बगरो, झप एरना अकय दव। और नाम एरदत एरा इसन 101 नंबर एरदत नाम, तीना बग्गे संगी बग कमआ संगी बगरो, तीना बग्गे संगी बग कमआ, पच्चा, भंडी, तीनी, डेब्बा। तीना बग्गे संगी बग तेंगना रई। तीना बग्गे संगी बग तेंगना रई, पच्चा, भंडी, तीनी, डेब्बा। और एकासे का लाइक भी जमो ठोका चिआ जोर से एक बार, जे कि नाम 27 गो रअदत तो 27 गो लाइक मन्ना करना चाही। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो डेब्बा, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 102 नंबर एरदत नाम गुचा, बई बग्गे संगी बग कमआ, बई बग्गे संगी बग कमआ। ऑप्शन रई मोई, कुक, खन, मोखना। बई बग्गे संगी बग कमना रई, मोई, कुक, खन, मोखना। अब ठोकना मने कुटासी करे अमके ठोकाचा, उंगली करेम ठोकना रई निमा गे। मकले मोबाइल डैमेज मनो कालो, लाइव क्लास पढ़ना निमा गे टेंशन मनो कालो। तो बई बग्गे संगी बग नम्है मनो कालो संगी बगरो 102 गही मुई मनो कालो, जे कि निम्है जमोर गही मानिम उतारा बरआ लगी मुई। सो अकय दव उतारा रई। अन्नेम नाम एरदत 103 नंबर एरदत, उइना बग्गे संगी बग चाजा। उइना बग्गे संगी बग एन्देर मनो कालो संगी बगरो, अन्ना बिड़दना। तो उइना बग्गे मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ना 103 गही, 103 गही एन्देर मनो कालो, 105 तक मेन्ता रई संगी बगरो, नम्है मेन्ता अब मुंजरने मला रई। तो कमेंट ना, उइना बग्गे संगी बग चाजना रई, एपटा, उगता, उसराना, बिड़दना। 103 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। तो 103 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो। 103 गही मानिम उतारा मनो कालो C, उइना उसराना। इदी गही मानिम उतारा C मनो कालो उसराना। अन्नेम नाम 104 नंबर एरदत संगी बगरो, चीना बग्गे ही संगी बग तेंगा। चीना बग्गे ही संगी बग तेंगा संगी बगरो, जैसन रई मोखना, ओथरना, ओक्कना, खट्टना। चीना, इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना संगी बग। चीना बग्गे ही संगी बग तेंगा। तो 104 गही एरा हेलरकदन D बरआ हेलरकी रई, 104 गही D बरआ लगी खट्टना, जे कि जमोर गही मानिम उतारा, इदी गही मानिम उतारा D मनो कालो खट्टना। अन्नेम इन्ना ता लास्ट मेन्ता संगी बगरो, इसन रई कितना बग्गे ही संगी बग टूड़ना रई। कितना बग्गे ही संगी बग टूड़ना रई, खचरना, पोचना, मुर्चना, खोजना। तो कितना बग्गे ही संगी बग तेंगना संगी बगरो, इन्ना ता लास्ट मेन्ता। कितना बग्गे ही संगी बग टूड़ा। 105 गही लास्ट इन्ना मेन्ता रई। तो अकय दव निम्है जमुर गही एरा हेलरकदन एन मानिम उतारा बरआ हेलरकी रई, है मला। निम्है जमुर गे एरा हेलरकदन एन, मानिम उतारा बरआ हेलरकी रई। सो, अकय दव। दीदी गही 105 गही मनो कालो संगी बगरो, कितना, 105 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो पोचना, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा है मला। तो इन्ना ता मेन्ता मुंजरा केरा और जमुर गही एकदम बरचकी रहचा, और एन एरा हेलरकदन का ढेर बग्गे संगी बगर गही बस असरा एरना रई, तो एका उल्ते टीप स्टार्ट मनो, एका उल्ते खीरी स्टार्ट मनो, अदी गही मेन्ता होरमर गे, अदी गही इंतजार रई एरा हेलरकदन एन। तो अब नीम एकासे एकासे निमा गे एन्दरा एन्दरा लग्गी सवाल जवाब नना संगी बगरो। कितना पोचना मतलब, कितना पोचना आदिम मंजा केरा है मला। कितना पोचना आदिम मंजा केरा। ओन्टम बआ ओंगदत। संगी बक मतलब आदिम बआ हेलरकदत। सुषमा टोप्पो खीरी ते बआ हेलरकी रई। और जमुर गही एन्दरा एन्दरा डाउट रई, एन्दरा एन्दरा मेन्ना रई, इसन कमेंट नना, नाम एक दूसरा करे, जे एस्ते एकासे पूरा मना ओंगी आदिन नाम कमेंट ननोत। खीरी जमुर गही कत्था रई एरा हेलरकदन। और कितना गही सड़ना बाचस, अकय दव। हाँ, एन बालूमाथ ती रअदन, बालूमाथ प्रखंड और बसिया पद्दा। और राम राम भी मेन्ना रई संगी बगरो, कमेंट नना, 10 मिनट की बेड़ा रई। खीरी ऑन टाइम बजता सर। कारक गही भी डिमांड बना हेलरकी रई, कारक, हाँ, नन्तउद। टीपी लूजी पिंजका, टीपी लूजी पिंजका तो अकय सेब्बा रई। टीपी लूजी पिंजका मने नीन बआ ओंगदय कि एकदम निश्चयवाचक सर्वनाम। है मला, निश्चयवाचक सर्वनाम ई तो और सेब्बा रई। बुझवा संगी बगरो नीम। टीपी लूजी पिंजका ने कि काहे कि एरा संगी बगरो, एन एक ओन्टा कत्था तेंगदन चिदन कि खीरी गही PDF नू करके नाम चेरो दिम ढेर बग्गे कत्था नगरका रअदत और एन तिंकन का PDF चीना अलाउ मल्ला है मला। और नम्है गुसन 5 से 10 मिनट बेड़ा रई। बथेट। विलेज बथेट। ईद एकतरा मनी। एंग्है इसन पद्दा रई मगर पहें एन जादे मल कुद्द करदन। एकतरा मनी, एका प्रखंड नू मनी तेंगोर लखोन। बात लगदन एम चाह करके भी एमा गे एकदा एकदा अदी ऐसा मनी करी जे मल चीना रात रई अदिन एम मकरे चीना नू एन्दरा रहचा। ओ बारियतु तरा अतरा काना मनी पहें अतरा रानार दीदी गर गही एड़पा गुट्ठी रई पहें। बल्लर कदन एन अदे के लिए। और ओन्टा संगीस ने रहचस, आस बाचका रहचस, टिपिल उजी पिंजका तेंगा बाचका रहचस। तो एन बाचकन कि टिपिल उजी पिंजका मने निश्चयवाचक सर्वनाम मनी और निश्चयवाचक अकय सेब्बा रई एन्ने भी बाचकन और तिंकन एन। हाँ, तो बारियतु बरियातू बआ हेलरकदर नीम, तो बरियातू ते बसिया तो कोनो गेच्छा थोड़ी रई। ने पद्दा नू रात रअनर होते, अबड़र अख़नर होते, दव पुदबेरी सर, दव पुदबेरी, ने आ पद्दा खोप्पा नू तन अबड़र अख़नर होते, एन मल रआ लक्कन इसन, लोहरदगा रआ लक्कन, तो लोहरदगा ते अक्कुन अक्कुन सर क्लास सेंटर ऐसा रआ लक्कन, लोहरदगा ते रआ लक्कन, तो अस्ते कुन अक्कुन अक्कुन एड़पा बरचकादन, जे कि खाली 15 दिन मना हेलरकी रई। तो अदी चड्डे मल्ला कुद्दना गुट्ठी जादे, अदी चड्डे बल्ला हेलरकदन एन पहें मनी। तो ओन्टा संगीस अक्कुन बाचका रहचस टिपोलॉजी पिंजका, इदिन बुझवादन चिदन एकटी। हाँ, अलमोन कुजूरस बाचस कि नेका गे ग्रामर करे दिक्कत मनी अबड़ा शुरू ते जे नम्है जेएसएससी सीजीएल रई, अदिन नीम आइती कुना जे शुरू ते जे सिलेबस रई, अदिन बचा संगी बगर शुरू ते होले निमा गे अकय दव मनो। तो एन अक्कुन तेंगना संगी बगरो टिपोलॉजी पिंजका जेन बाचकन कि निश्चयवाचक अख़तारी। तो एकासे एका निश्चयवाचक यानी नमा गे कन्फर्म पता चलतारी। जैसे हुसिम एंग्है असमन मोख़स। है मला, इदी करे एन्दरा चलरा नमा गे कन्फर्म पता चलरा लगी, है मला। जैसे आसिम एड़पा केरस, आसिम एंगन बाचस एन्ने नलख नना गे। यानी एन आसिन एदार की बआ हेलरकदन कि या तो हुसिम एंग्है असमन मोख़स, या तो इदिम एंग्है चप्पलन होच्चा, एंग्है खरपन होच्चा, एन्ने ईद एन्दर मना लगी, कन्फर्म पता चलरा लगी, है मला। आद निश्चयवाचक मनो कालो। और एकासे एका ग्रामर नेका कन्फ्यूजन मना लगी, अबड़र ओरे ते बचके संगी बगरो, और मल बुझुरोर होले अन्य अन्य टॉपिक नू बचता हूँ बाकी चिके कमेंट नना कि एन बचतोन चिओन, और ढेर बग्गे टॉपिक नू बचताचका हूँ चिका रअदन संगी बगरो। हाँ, यूट्यूब नू ग्रामर डलचका रई, यूट्यूब नू ढेर बग्गे ग्रामर बचताचकन चिका रअदन संगी बगरो। और ढेर बग्गे संगी बगर की एरा हेलरकदन एन मानिम कि टीप ते खीरी ते, खीरी ते मेन्ता बरना रई। तो खीरी ते मेन्ता बरना रई तो गुचा खीरी ते भी मेन्ता एरदत। अच्छा, नीम तेंगा संगी बगरो, लॉटरी ने ने बचकरदर, लॉटरी इदिन ने ने बचचकादर संगी बगरो, इदिन कमेंट नना तेंगा। चले, खीरी नू नीम होरमर अटंगरकादर तो गुचन नाम खीरी भी स्टार्ट नन्दत दिम चिदत ताकि निमा गे भी संतुष्टि मनो कालो संगी बगरो। लेकिन एन तेंगा लगदन कि एन जितना बुझवा ओंगोन आदिनुम एन बुझवाना गे चिहुट ननोर, खंड ख ते बअर कन्नर नीलमणि। तो लॉटरी ने ने बचचकादर तेंगा। खंड ख ते या खंड इदे ते कोई दिक्कत मल्ला संगी बगरो, एन्दरा एन्दरा एंग्है गुसन जे जे मटेरियल एन एका तरलेम बेद्दोन, एका तरलेम एन भी जुगाड़ ननोन, उसके बाद जे एन्दरा एन्दरा बरते कालो अबड़ानुम नन्तोन, खीरी तेम टीप तेम, पहें अइते कुनम बचताना रई, इते कुनम बचताना रई, अन्ने मा नीम क्लास डेली डेली रओर होले एन लास्ट लास्ट बेड़ा नू तेंगोन चिओन कि पैरी लॉटरी खीरी ते मेनोन, पुदबेरी बेरी ई खीरी ते मेनोन, इदिन एन क्लास नन्ते रओर होले एन नन्ताते रओन, है, मतलब तेंगते रओन लास्ट लास्ट नू, और नीम एन्देर ननके तैयारी ननके बचके, और निमा गे भी एकासे बआ मनो कालो। तो लॉटरी ने ने बचचका रअदर, लॉटरी टीप अबड़र यस नू कमेंट नना तो एरदन एन, फिर एन घोखदन का ओन्दरना मनो, का मल ओन्दरना मनो, पैरी बीरी लॉटरी टीप ते। लॉटरी टीप ते, लॉटरी ने ने बचचकादर, यस नू कमेंट। हाँ, कोई, हाँ, एकासे मा भेंट मनो कालो, कोई दिक्कत मल्ला। हाँ, मुंजरा मन्ना रई, भेंट मन्ना रई तो मनो कालो, व्हाट्सएप ते या तो टेलीग्राम ते भी नंबर ओथरा की फोन ननके लोके, व्हाट्सएप नंबर गा उसे एन चिचका मदन जामोर गे, व्हाट्सएप नू तेंगर की फोन ननोर होले चाँड़े मल लगो एंग्है फोन नू, अदी चड्डे तेंगा चालदन व्हाट्सएप नंबर निमा गे जामो गे चिचका रअदन, नेका गे एन्दरा बअना रओ तो व्हाट्सएप नू नीम बआ ओंगदर है मला। और संगी बगर गे एन्दराम भी मेन्ना गुट्ठी, चाँड़े चाँड़े मेना संगी बगरो। चाँड़े चाँड़े नौकरी होआ ने, उसके बाद एन्नेम होरमर करे फोन नना नना भेंट नना गे मेख़ोन, है मला। ओ तो नंबर हूँ मल्ला नेखा गुसन मेरा हेलरकदन, तो कोई दिक्कत मल्ला, एंगा खाली व्हाट्सएप नंबर चिआ हेलरकदन निमा गे, अक्कुन जातो झना रअदर अबड़र गे एन एरा हेलरकदन। व्हाट्सएप नंबर चिआ हेलरकदन एन, 9798712173 रई। है मला, एंगा व्हाट्सएप नंबर संगी बगरो, अगर निम्है गुसन मल्ला तो टूड़ा लेवा, 9798712173 रई। इदिन टूड़ा लेवा जामोर। व्हाट्सएप नंबर हिकी, फोन गुट्ठी ननोर होले चाँड़े मल लग्गो। और एन्दरा नेका गे मेन्ता रई संगी, मेन्ना रई संगी बगरो। कमेंट नना नेकिम भी। का होरमर की डाउट एन्दराम भी क्लियर मंजा केरा। तो जंती नाम पैरी मेन्ता एरदत संगी बगरो, पैरी ता नम्है टॉपिक रओ। सुषमा टोप्पो बआ लगी। ठीक रई। और पैरी एन्देर क्लास मनो अदिन तेंगदन चिअदन संगी बगरो, तो जामोर नीम बढ़िया से बचआ की बरआ संगी बगरो, पैरी क्लास नू एन नन्तओन चिओन एन निमन लॉटरी टीप ती नन्तादन चिअदन है, मला निमा गे मुरुख धरी खीरी ती नीला ता टॉपिक एन लॉटरी ती बचआ हेलरकदन, जे कि जामो संगी बगर गे बचआ के बरना रई। कम से कम ई लॉटरी टीप 25 गो मेन्ता एक नंबरिया कमना गे चूट नू संगी बगरो, और इदिन नीम बढ़िया से बचके। और एन लॉटरीन आ मेन्ता नन्ताते नन्ताते एक हुआ तेंगोन चिओन संगी बगरो कि ई लॉटरी टीप नू एन्देर एन्देर मंजा, एन्नेम जे मेन्ता कमओन और एन्नेम एन आ मेन्ता तेंगते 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 लॉटरी टीप मुंजोन चिओन है मला, ताकि लॉटरी टीप आराम से मेद्दो नू कोरओ कालो और बिंदास नीम मनोर कालो है मला। तो गुचा नाम स्टार्ट नन्दा चिदत और इबड़ा मेन्ता गुट्ठी दिम रिपीट, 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 रिपीट नम्है मनते रओ। एमसीक्यू वाला बुक, तो एमसीक्यू वाला तो बुक मल्ला, अइय्या तो ख़क्खरओ कालो हन्नी, राँची नू अत्रा ख़क्खरओ कालो, एमसीक्यू वाला बुक भी ख़क्खरओ कालो ढेर बग्गे। तो ठीक रई अन्ती पैरी ता नम्है टॉपिक रओ लॉटरी, इते कुना 25 गो मेन्ता ओन्दरओ संगी बगरो, ऑप्शन बरओ, और एन अपने से मेहनत नना के ओन्दरओन, एंगा अक्कुन 25 गो मेन्ता कमआ गे 2 घंटा लग्गो। लेकिन निमा गे जामोर गे अंड़सना रई, मल बरचकर ले फिर होरबरे उल्ला ती फिर कैंसिल, फिर टाइम पास नन्ता हेलरओन फिर। तो अदी चड्डे नीम जामोर बरके अरा जामोर संगी बगरिन भी ओन्दरके, और एन पैरी ता जे टॉपिक रई एन अदिन अक्कुन एन यूट्यूब नू डलआ चिआ हेलरकदन, ताकि निम्है हन्नी नू अंड़सो कालो, जे कि अदिन नीम स्टेटस लगवार की नीम अंड़सताके या तो ढेर बग्गे संगी बगरिन जुम्माना निम्है हने रई। एन तो लातेहार ती रअदन। विनीता कुमारी लातेहार ती रई। तो गुमला तरा भी ख़क्खरई पुथी, लोहरदगन भी जोक पुथी ख़क्खरई, अलमोन कुजूर बअर कदा सामानिम सर कदो तो नीम बचके और एन अक्कुनुम डलआ चिआ हेलरकदन जे अदिन नीम स्टेटस लगवार की संगे बगरिन एकासेन 25-30 गो, 50 गो अंड़सा एकदम, ताकि और दव लग्गो एंगा है मला। अक्कुन एंगा 2 घंटा मेहनत ननर की उसके बाद क्वेश्चन कमआ गे लग्गो। आ कम से कम एंगा मेहनत नीम कम से कम आलर जो ढेर बग्गे आलर भी मारो ले एंगा दव मल लग्गी। हुरमी बेकार, बेकार खतम मनी कला अन्ने लग्गी। तो ठीक इन्ते जामोरिन दव माखा पैरी होरमर 5 बजे फिर मुंजरा मनोत। दव माखा सुषमा टोप्पो दव माखा बल दव माखा नीलमणि दव माखा जामोरिन दव माखा अरा ओन खेमा जोहार। होरमर मंडी को ठीक होना और चाँड़े चाँड़े खंदरा और पैरी चोके और फिर से लाइव क्लास नू बरके। एरमुन कुजूर दव माखा, दव माखा जमोरिन। नम्है कत्था गे कौल्ला मल मुंजरी, इन्ना एकासे 10 मिनट कछनखरकत, अन्ने डेली डेली नाम उल्ला उल्ला 10 मिनट कछनखरोत। जमोरिन दव माखा ओन केमा।